हितेश बेटा, के करण लाग रहा तू? मम्मी, खेलूं हूँ। अर चाबी तै? तेरा पापा ढूंढता कोनी हांडे, जा बेटा। अर भ्याणी जाण लागे ना, या टाइम पे भी ना पाओगी चाबी। मम्मी, मैं तो आराम तै खेलूं, बाद में दे दूंगा। ये खेलण की चीज ना होंदी बेटा, खिलौने भतेरे हो हैं, ये खिलौने तेरे उनते खेल ले कर। हैं? अर ले, तेरे ताऊ की रोटी दे आ। मम्मी, फिर आण के पाछे दे दियो। गुड्डा ते खेलिए और अच्छी अच्छी चीज धरी है, उनते खेल ल्या कर, चाबियां ते नहीं खेल ल्या कर, पागल। ठीक सै मम्मी। हाँ, और जल्दी आइए बेटा, अच्छी रोटी देख नै। ठीक सै। हाँ, आ गया के? देख ले, सुणदा हो तो। क्यों ना बोलूं मैं? बता के कह सै, बड़दी ए साथ न्यूए खाणना होवे। खाणना होवे, तन्नै सुणदी कोनी, अक मैं बोलण लाग रही हूँ, सीधा जा पैडा पे। अरे तो ये बता दे के बिजली पड़गी। बिजली कोन पड़ी, मैं न्यू कहूँ तेरे भाई की रोटी बना के धर राखी, वे दे आ। रोटी बना के तन्नै धर ली है, अर वे दे आऊं। जब मैं 2 घंटे और नहीं आऊं तो वो धरी रहवै रे। अरे घर में तू भी सै, तू कोन दिया और के? अच्छा, मैं जांदी सुथरी लागूंगी, लोग के बेरा के के बात बनावेंगे, जेठ धोरै जांदी सुथरी कोन लाग्या करै, और वो भी तेरा होंदे होड़। और जब मैं किते गाम गमीणे चल जिया, फिर कौन देगा? जब तो आट में दे के आणी पड़ेंगी, के करूं मैं? तो घर ना आदमी ना हो तो ये आट भीड़े होया करे सै, ठीक? और दुनिया के चक्करां में इतनी ना पड़े, दुनिया के कहेगी, के कहेगी। क्यां तै? दुनिया की सुण के चालणा पड़े है, दुनिया तै ऊपर कोनी आपां। मेरी बात सुण, दुनिया तै ऊपर कोनी, मान गया मैं, फिर के तेरे सिमरी सै के रोटी तो वा भी तो दे सके है, ज्योति कोन दे सके? क्यों कोन दे सके? फिर मैं न्यू कोन चाहती वो उसके हाथां की रोटी। रे बा, न्यू लगे है चाय पीणी पड़ेगी। दो चार बिस्कुट धरे हैं, वे खाणे पड़ेंगे भाई, न्यू के बार पड़ा है। लो ताऊ, रोटी खा लो। अरे रोटी लिया के? हाँ ताऊ। तू तो बहुत स्याणा छोरा भाई, हैं? हाँ ताऊ, खा लो। चल, बिस्कुट धरे वो तू खा लिए फिर, हैं? ठीक है ताऊ। और तेरे पापा गए ड्यूटी पे? ना ताऊ, एक बार घर नै है। घर नै तो न्यू कह्या कर ताऊ पूछै था, ताऊ तै मिल लिया कर कोई, हाँ? ठीक, वो काम कोनी, I mean, वो कोनी। छोरा इंग्लिश बोलण लग गया, हैं? अच्छा, कह दिए उसते, हैं? ठीक है। न्यू ताऊ जी याद करे थे। ले, पकड़िए रोटी। रोटी? के बात? रोटी खा ली उसने, सिंटू वाला छोरा दे गया था। अच्छा। हाँ। फिर जदे तो मैं तमने कहा करूँ, अक टेम तै घर आ जाया करो, टेम तै ताऊ जी की रोटी दे आया करो। फिर ना, तमने तो डक डक हांडणा गालां में को। अरे तो उसने वह खा ली तो क्या हो गया, कोई बड़ी बात कोन्या हुई, पेट तो भर गया ना। बड़ी बात तो कोनी हुई, फिर मैं तो ताऊ जी खातर गर्मा गर्म पो के देऊं, और फिर भी उसने न्यू कोन देखी, अक पूजा तो तेरे खातर ताती पो के दे फिर। किम्मे बात कोनी, वो भी अपणे ए सै, उनने दे दी तो, इब मन्ने के बेरा था पहले दे जाएंगे वह। फिर ये तो रोजे का काम है, बेरा ए है। ठीक सै, धर ले इन्ने। के धर ले, मैं एक बार डांगर बांध आऊं, ले चलो। ले मन्ने दे। मन्ने दे। एक काम भी ढंग सिर नहीं होंदा इस माणस पे। यो भी भाई कसूता वाला बात दी। राम राम तो चोखी तेरी। हाथ पैर तुड़वावैगा किमे? ना ताऊ, ये डाली तोड़ूंगा। क्या करेगा? खेल लूंगा। खेल लूंगा। दांत पीले हो रहे हैं। ले, दांदू ने भी कर लिए। अरे मन्ने, मैं बुढ़ापे में हाड़ तुड़वावैगा तू मेरे। ओहो। ताऊ जी राम राम। हाँ, राम राम भाई। ताऊ जी, मैं न्यू कहूँ थी, म्हैसां खातर एक कोठड़ा सा बनावां थे, ये रोड़ी ले जाऊं, जब आप कहंदे हो तो। ये कई दिन की पड़ी, आपके तो के काम आवै थी। भाई, रोड़ी वाली तो सेटिंग कोन बैठेगी, क्यों मैं बकरियां की शेड बनाऊंगा। अच्छा तो। हाँ, क्यों पीछे से मेरा हाथ तंग था, इब कहे कि मैं बच्चे बच्चे बेच के, अरे इब को तो बनाना ही बनानी है मन्ने, तो भाई मैं दे कोन पाऊंगा। ठीक सै ताऊ जी, हम तो न्यूए सोचां थे ले उड़ै पड़ी है न्यूए, के काम आवैंगी ज्यादा। ना, कोन दी जा भाई। ठीक सै ताऊ। ठीक। सुबेरे वा जीतू वाली बहू भी आई थी, उसते भी नाट गया था मैं। अच्छा। क्यों पाछे मन मैं दुखी होंदा हांडूंगा। ताऊ न्यू है, ल्या देंगे महीना 20 दिन में। इब 10 एक पीपे की जरूरत है, तो दे देंगे, ठीक होंदा, ना तो भाई रुपये लागेंगे ट्रैक्टर के। तो फिर लागे तो गए ले आओ। फिर 10 एक पीपा खातर के ल्यावां, न्यू बताओ ना, थोड़ा कूणा ही रह गया बस वो गेट धोरै, वो ठीक करवा ल्यां। हाँ, इब देख ल्यो, थारे ऊपर है ये बात, देओ तो ठीक, ना देओगे तो ठीक है। इब अपणा ते कही जा है, न्यू तो है कोनी, दूसरा ते कह आवांगे। या बात तो सै, फिर उसते भी नाट गया मैं, तड़कै वा देखे, फिर वा गुस्से में आवैगी। रोले की तो कोई बात ए कोनी ताऊ, देख लो, थारा जी करै तो दे दो, ना तो हम तो और किसे के जावांगे। फिर न्यू है भाई, मन्ने भी शेड बनानी पड़ेगी ना खातर, कमी पड़ेगी, फिर मन्ने दिक्कत आवैगी। कोई बात कोनी ताऊ, हम ल्या देंगे फिर महीना 20 दिन में, इब जरूरत है, इब मिस्त्री बैठा है घर ने। अच्छा। हाँ। मिस्त्री बैठा है। और? तो भाई फिर भर लियो, और के करां तो? ठीक है ताऊ, नू है ना, भर तो बिना बूझे भी लेन दे, थोड़ा ठीक ना लागे, इस मारे बूझण आगी। सही सै, ले भर ले जाओ, कर थारा काम चलाओ तुम। हाँ, ठीक है ताऊ। ठीक। हाँ जी बेटा। ताऊ जी, 10 का है के? तेरा बच्चे बेचूंगा जिद लिए। 10 का, 10 का, 10 का, मरा मटा। जीजी। हाँ, मन्ने कई बार होगी देखदी ने, के लेण लाग रही तसला में? ए, वो क्रेशर ल्याऊं थी ताऊ के तै। ताऊ के तै? हाँ। नू है, चार पांच तसले तो ले आई, और दो तीन और ल्याणे पड़ेंगे। अच्छा, इसी कितने की ल्याओगी? वो मिस्त्री लाग रहे घर ने, थोड़ा कम रह गया था, इस मारे ल्याऊं सूं। अच्छा। हाँ। मैं भी ताऊ धोरै गई थी, रोड़ियां की पूछूं, फिर मेरे ती तो ताऊ नाट गया। तेरे तै क्यों नाट गया, बेरा कोनी, तेरे में गुण कोनी होंगे, मेरे में तो गुण सै। आए, किसे गुणां की बात करे है? सही कहूँ तो इसे मारे मेरे तै ताऊ नाटे कोनी, मेरे में ताऊ ने गुण दिखे होंगे। ओहो, गुण दिखे होंगे, गुण न्यारे दिखे तेरे तो झलकदे। किसी बात करे है तू, मुंह संभाल के बात कर ले। फिर ठीक करण लाग रही हूँ मैं भी। तू के कह गुण कोनी मेरे में, कुण से गुण कोनी सै? टाइम पर रोटी बना के देऊँ ताऊ ने, तू बना के दे है? रोटी तेरे तै पहला पुचा दूँ हूँ, फिर तू के बेरा के बुका के आ रही उसने? मेरे आली रोटी तो खांदा ए कोनी। वो तो ढंग तै बनांदी ना होगी, साग सब्जी अच्छी तरियां देंदी ना होगी बेचारे ने। नू है, सूखे रोट पुचाओगे तो कौन खाओगा? बेरा मन्ने, जिसी मैं रोटी पुचाऊँ हूँ, अर मैं तेरे की ढाल अपनी बड़ाई खुद के मुंह तै कोनी करया करदी, जुकर तू लाग रही चपर चपर करण। मैं खुद की बड़ाई खुद ना करती, बड़ाई तो ताऊ करण लाग रहा है, जिद क्रेशर ने नाट्या कोनी मेरे तै। ताऊ पर के बेरा के तू सही सी लागी होगी ताऊ धोरै रोणे। मेरे तो एक बात समझ कोनी आ रही, इसी इसने कुण सी घूंटी प्या दी? ताऊ इस आगे नाट्या कोनी। बेरा पाट्या, या बात बड़ी नू करया करे, ताऊ जी, ताऊ जी, नू करके करी होगी बात। अर भूल गया होगा, अर ऊँ भी रांडा तो सही। तेल पाणी दे दे छिक लिए, लेकिन ना, कदे किन्ने तै टूट जा, कदे किन्ने तै। गंडासा, गंडासा कोनी, खत्म तो तू भी हो लिया, मन्ने नू लागे है। के खा के आ रही सै, नू बता दे ना। अच्छा, तो आड़े काम करण लाग रहा, या सानी काट दी, चार कट्टे, अर फिर खत्म तो मैं हो रहा सूं। के मतलब सै तेरा? मतलब मेरा ठीक सै, नू भी देख लिया कर, चाल के रहा, वो तेरी भाभी, उड़ै तै सारी क्रेशर ढो ली तेरे भाई के तै। तो फिर के बात होगी रे, उनका वो कोलिया सा टूट रहा था गेट के धोरै, वो ठीक कर दे होंगे। अर मैं पूछण गई, तेरा भाई फटदणी नाट गया, चाहवै के है वो, के चाल है उसका मन में इसा? अरे चाहना के लागे था, उसने नू बेरा सै के आपां कड़ै ए महल बनावां सां, उन्हें जरूरत थी, उन्हें चेजा छेड़ राख्या सै। क्या तै ल्या के कट्ठी कर लियो अर चेजा लाऊं अर उस दिन काम आ जा। मैं तो रुपया बचाणा चाहूँ, तू रुपया में आग लाणा चाहवै, दिख गया मन्ने। ले भाई, अरे मांगणिये सास भी कोनी लेण दे, कर्जा सास कोनी लेण देंदा, अर तन्ने किते महल बाहूं सही बे कोनी, थोड़ा बहुत सा होगा ना जिब महल बनावांगे। मेरी बात सुन ले, अर जिस टाइम पे बनावांगे ना, उस टाइम पे सारी चीज आ जाएंगी। ठीक, इब्बे पहले हम जोड़ ले, जोड़ ले, नू ठा ठा के तासले कितने के भर लेगी, कई कमरे बना लेगी सै? मैं तो घणे बना ल्यूं, तू अपनी जगह पे हो तो। ले जगह न तो मैं तो जड़े खड़्या सूं उड़े मेरी जगह पे, सूते हो तेरी जगह पे सै। मेरे तो या समझ में कोनी आ रही, वो इतना भेदभाव क्यों कर रहा है? तन्ने इसा के देख्या? बहुत बोल लिया ही तू, जितना कह दिया ना उतना करके आइए। मन्ने तो रोटी ऊँ भावै कोनी, फिर तू तेरा आला ख्यात कर ली, तन्ने मिलेंगी कि नहीं? अरे तो जाण का के लेगी, हैं? चल जा, कर दिया दिमाग खराब। कौन तोड़न लगी और तै? भाभी, के आड़े मणि टोण लाग रही राकेश के प्लाट में, के खू गया इसा? तोरी ढूंढन लाग रही सूं। तोरी ढूंढन लाग रही सै, फिर पाई एक आधी? दो तोरी लको के गई थी, अर मन्ने बेरा है, उसे काम पाऊंगी पूजा के। भाभी, पूजा के काम पाऊंगी? म्हारे कोई हरी सब्जी बनाओ भी सै, बाजार में तै लेके आऊं, वही डांगरां ने गेरां सां। बस रहण दे, उसने फ्री का ना गोबर भी मिल जाए ना, वो भी चुग लेवा। हद होगी भाभी, नू कोई सीधा साधा नाम नहीं लिया करे, तन्ने देखी देखी ले जांदी। और हैं? किसे की तो हिम्मत है कोनी प्लाट में बड़न की। मेरी बात सुन, सारी हाण है ना, लड़ाई के मुंड मनी रहा करें। और वा नू कह सके थम लड़ पड़ी गाल में दोनों की दोनों, वो क्रेशर क्रेशर पे के बात थी? ओहो, सिखा दिया के? हैं? तेरी लुगाई ने सिखा दिया और तू आ गया और मुंह उठा के। ले भाभी, बूझण भी कोनी आऊं के सिखाण आली कौन सी बात होगी? दुनिया तमाशा देखेगी, थम आड़े बार बार में मान ले कलह मचाओगे, तो अच्छा। दुनिया तो कहेगी। दुनिया ने बता भी दी, तेरी लुगाई की ना बताई के, के बोली है वा? तो लुगाई की बता दी तो उसकी भी सुन ली मन्ने, तेरी सुनूं के ना सुनूं? कांदी तेरे के लिए माथा मारण लाग जाऊं, मैं तो आराम तै बोल लिया हूँ, कोई आराम तै बोले, अर लुगाई की बात है, तू के करण आया उरे? भाभी, लुगाई की बात। मेरी पूजा की बात तो होली थी, तो तू के सरपंच बन रहा है? भाभी, लुगाइयां की बात घर घर में होया करें, जो बात गाल में आ जा ना, देहळियां तै बाहर आ जा, वा लुगाइयां की कोनी होंदी, बड़ां पे बात आ जा है। इतनी बड़ी बात भी कोन थी, अर तेरी बहू ने संभाल तू, अर के के बोलण लाग रही थी मेरे तै। तो? ठीक सै, ना तो उसका उसे उठे रैपटा मारती। भाभी, अच्छी बात करे, सही सा के तने तो नू लगा लिया, तने भीत कै लाग रहा सै, हैं? बड़ देसी मार देगी। अच्छा, अर वा कत्तर कत्तर जबान चलाण लाग रही गली में, उसकी कुछ दिखी है कोनी? भाभी, एक हाथ ताली कोनी बाज्या करे, थोड़ा बहुत कसूर तेरा भी होगा, आराम तै बताया करे, समझाया करे। कसूर तो मेरा ही है सारा। हाँ। बस तेरी लुगाई का तन्ने दिखता कोनी कसूर। तो उसने नुए तो कह दी, भाई, दो तासले मैं भी लेके आऊंगी। वो अगला तै बूझो जाके ने, अगला देगा के ना देगा करे सर। देगा के ना देगा। उसका छो मेरे ऊपर ठाण लाग गई। भाभी, आया तो आराम तै बतलाण, तू तो माथा मारण लागी मेरे गेली। तो आराम तै ना, घर ने जाके बात होया करे, प्लाट में आ री हूँ, तेरे पे डटे भी ना गया, अक भाभी घर ने आ, उरे बात कर लूंगा। तो फिर प्लाट में आ री, के बात होगी, माड़ कै लिकड़ूं था, तू मन्ने दिख गई, माड़ आ गया। अच्छा, और उरे तमाशा कोई कोन देखे गली में, उठे तो नू कह था, क्यों लड़न लाग रही थी, क्यों लड़न लाग रही थी? यो अपने घर का प्लाट सै, किसे दूसरे का कोनी। घर का कोन्या, ताऊ का प्लाट सै यो। अर तू आ गया उसकी सिखाई में, अर जिद मैं सिखाण लागी ना, उरे टोया भी नहीं पाओगा। क्या हो जाएगा इसा? लाल माथे हो जाएंगे, अर फिर लुकते हांडोगे धणी बीर भीतर। अगर ये आए बात है ना भाभी, तो चूड़ी हमने भी कोनी पहर राखी। अरे मेरी बात सुन, मन्ने बेरा सै राकेश का हर बार, क्यों हांडो सो तम? क्यों हांडां हाँ? बता दे ले। अर रही चूड़ियां की बात, चूड़ी तन्ने पहरे राखी है, जिद्दे तू लुगाइयां के मुंह लगता हांडा है। छोड़ दे ना भाभी, तेरे गेल कौन माथा मारे? माथा है? क्यों आया फिर मारण खातर? छोड़ दे ना, बकवास ना करे। छोड़ दे ना। आदमी तै लड़ के देख, तन्ने बेरा लागे। नू सोचे आदमी तो जा रहा है बाहर ने, बस इस कह ही जाओ, कुछ भी कहो। ताऊ जी। हाँ। मन्ने मेरी मम्मी के मुंह तै एक बात सुनी थी। मेरी मम्मी और लोग कहती थी है ना, इसकी सेवा कर कर सै ना, आप इसकी है ना जमीन ले लेंगे। मेरी नानी तो कहूँ थी मम्मी फोन पे। बात नहीं सुण्या करे बड्ड्यां की, ठीक है? ठीक है ताऊ जी। जा भाज जा। ताऊ जी, थोड़ी देर और दाब दूँ? मन्ना, जा, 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 जा। ताऊ जी, फिर बाद में दाबूंगा क्या? आ तू दाब दी जा। ठीक है ताऊ जी। भाई राकेश। आराम सै के भाई? अरे जीतू। देख आराम तो भाई। आराम तो नू लागे है। हाँ। बीमार तो होए जाया करदे। इब की बार किमे घणा ए लागे झटका है भाई, अर नू लागे इस झटके में मैं भगवान धोरै जाण का विचार बण रहा है। ए बावळा भाई, नू नहीं कहा करे सै, वो गोली दवाई ले आया था मैं, ली सै के टाइम पे? गोली दवाई तो लेने लग रहा हूँ। अरे ताऊ, थारे तै कितनी बार कही थी मैंने, भाई ज्यादा तबीयत खराब है, मैं फोन कर दूँ एक बार। थारा भाई धोरै एक बार आ जाएंगे, बढ़िया डॉक्टर के दिखा देंगे, लेकिन थम नाट जाओ हो। ये भी करोगे फोन उनके धोरै? ना, ना, तकलीफ देने की बात कोनी भाई। रुक जा ना भाभी, हम रहे रे। अरे वो सुन। हाँ। भाई वो खिचड़ी बना के ले आया हूँ मैं, खा लियो है। अच्छा, तू बनाने लग गया के? अरे बनवा के ले आया। अच्छा, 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 अच्छा। आई सै भाई तो भी। के करा तो? ताऊ, खिचड़ी ना भावै तो दलिया बना ल्याऊँ ले थारे खातर। भाई मेरा किमे भी खाना जी कोनी करता, ठीक? इब तो नू लागे है बस किमे दाना पानी खाना था वो लिया खा, और इब तो भाई हर का घर नजदीक लागे है। भाई के बात करो सो भाई, नू ना बोले। और बाकी भाई, या तो दुनिया की रीत सै, कोई आगे चल्या जा, कोई पाछे चल्या जा। फिर मैं नू कहूँ था, बाद में यो है ना, बांदर बांड हो जाएगी। हैं? जिस पे थमने भरोसा सै, किसे पे भी, जो थारी जमीन जायदाद सै ना, वो उसके नाम करवा दो भाई। हाँ, सही करे ताऊ तने, यो लात मारण जोगा ए सै। आपा धापी लागी रहे बस, और कोई भी है उरे? तो मन्ने के कह दी भाभी इसी? जमीन तो हमने करना चाहिए, हमने भी चाहिए है, ठीक सै, हम मर ना गए। तू तो जमीन लेण खातर आया है, तू के मन्ने संभालण आया है? चले जा मेरी आंख्यां के। देख ले ताऊ। देख के ले। थारा बेरा भाई मन्ने, थम के खातर आ रहे हो आड़े, समझ गए? सारा बेरा सै मन्ने, मैं बालक कोन्या, रोटी खा सूं। तो भाई गलत कौन सी कह दी मन्ने? पाछे तो के बनेगा उसका? अच्छी कौन सी कह दी तन्ने मेरे तै? अच्छी कौन सी कह दी रे? कौन सी कह दी? हैं? ताऊ। कोई या कोई खिचड़ी ले आओ है, कोई दलिया बनाओ सै, क्यों? अरे थारे माँ बाप नू घिसड़ घिसड़ मर गए, उनकी सेवा कोनी करी थमने। आज थम मेरी सेवा करो, मेरी सेवा कोनी करदे रे, मेरी बात सुन लो। ठीक, मेरे ये पांच चार प्लाट पड़े हैं, हैं, ये चार पांच किल्ले पड़े सैं, ये भेड़ सैं, बकरी हैं, या सेवा इन खातर होण लाग रही सै, समझ गए? मेरे पे करोड़ां सौदा पड़्या है, या सेवा करवाण लाग रहा है। तो फिर छाती पे धर के ले जा के इन्ने, हैं, पाछे तो कोई ना कोई तो बरतेगा। छाती पे धर के ले जाऊंगा। ले जाऊंगा कि ना ले जाऊंगा? हाँ। ताऊ, तू तो बहुत खराब लिकड़्या। हम नू ही लागे इधर आगे पीछे, कदे खिचड़ी बना के ला, कदे दलिया। कल थारे भेड्डां संभालण लाग रहे, किते जाओ चित। दिखा दिया ना रंग थारा? रंग तो थमने दिखा दिया। कोई छाती पे ले गया हो तो तम ले जाओ, कोई कोनी ले गया आज लग धरती पे तै। देख ले कितने घुन्ने हैं। मन्ने सारा इंतजाम कर रख्या है मेरा, समझ गए? इंतजाम हो रहा सै, मैं नू कहूँ सूं म्हारे नाम करवा दे या जमीन, नहीं बाद में सै ना किसे के नाम नहीं करवाओगा, सरकारें बरतेगी। जिट्टू, हाँ। तन्ने कहने की जरूरत कोनी। जा सक नहीं आड़े। ठीक सै। हरामजादा किसे मारूंगा। अरे रुक जा पागल, इसने कहने की जरूरत कोनी थी, ठीक है? कुछ हो गया ना, तो आपां ही बरतांगे। तम क्या अंदर खड़े हो आड़े? चलो आड़े ते। अर आगे ते सेवा करने की जरूरत कोनी मेरी। ना करें, बुड्ढा पड़े रह। आए साड़े, शर्म कोनी आवे, ये करेंगे सेवा। माँ बाबू तो टूक कोन दिया कदे, ये मेरी सेवा करेंगे। पूजा। हाँ। कड़े गया जीतू? जमीन आले कागज करवाण जा रहे हैं। कितनी देर होगी? आधा घंटा हो गया। अच्छा। चाले होगे भाभी। आगे के इतनी देर लगाया करे? वो थारा भाई का फोन आने लग रहा है बार बार में, बाट देखण लग रहे, चलो। भाभी, कोई फायदा कोनी बाट देखण का। के हो गया? क्यों? कोर्ट में चल रहा था मैं। हाँ। हाँ। कागज कढवाण जमीन के। उस बड़गर ने तो बिघन कर रख्या सै। के कर दिया? के कर दिया? सारी जमीन गौशाला के नाम करवा राखी, बेरा के लिखवा राख्या है, जिंदे जी तो मेरी और मरया पाछे गौशाला की। हे राम। ले लो सपने। अरे बातां पूड़े तारी जाए, घर ने भी चालेगी, कोई रोटी टुक्का बना ले। अरे मेरी बात सुन, दूसरे के धन पर नीत डिगाण ते कोई फायदा कोनी होंदा, अपनी ही कमाई ते अपना पेट भरेगा। ठीक? सही, सही कहो तम। हाँ। और घणा लोभ करोड़ा में को लिकड़्या करे। या बात समझ में आएगी आज। चलो। सही कहा।